इही लइका मन ला पाए बर बहुत बड़े चिंता हो गइस महाराज दशरथ जी के मन में। अउ चिंता ला धर के गुरु वशिष्ठ के पास गिस। अउ गुरु हे तौन, है ना, सच्चा रास्ता दिखाने वाला होथे, चेला ला सन्मार्ग दिखाने वाला होथे। गुरु हे तौन महाराज दशरथ जी ला चिंता मुक्ति के उपाय बताइस, है ना। काबर कि महाराज दशरथ जी हे तौन शादी करिस, अइसे तो कई ठी रामायण में बताथे कि महाराज दशरथ जी के 700 रानी रहिस हे, लेकिन वास्तव में तीन रानी के जेन उल्लेख हे तौन तुलसी कृत रामायण में सुने बर मिलथे सज्जनों। तो महाराज दशरथ जी हे तौन, है ना, रानी मन के इलाज पानी नहीं करवाइस हे। अउ बइगई घुमियई करवाही तभे तो लोग लइका ल पाही, डॉक्टरी करवाही तब पाही। तो गुरु हे तौन ओला बताइस कि राजा, महारानी कौशल्या जिहाँ ला हे ना, उहें एक झन बइगा हवय, ओकरे मेर खटकरम करवाए लगही, तभे लोग लइका ल पाबे कहिके। दे दीजी पुत्रेष्टि यज्ञ करिस, है ना, श्रृंगी ऋषि हा। अग्निदेव प्रकट होइस अउ चरू में खीर लेकर के तीनों रानी ला राजा हे तौन बांट दिस बरोबर भाग में। अउ जइसे जइसे खीर खइस, तइसे तइसे रानी मन पुत्र ला जनम दिस। आधा भाग कौशल्या ल दिस, आधा भाग केंकई ला, अउ केंकई अउ कौशल्या हे तौन दुनों झन अपन अपन म के आधा आधा भाग ला सुमित्रा ल दे दिस, है ना। आधा आधा दू झन के हाथ ले पइस, तेकर सेती सुमित्रा के दू झन औलाद होइस जी। चारों संतान हे तौन महाराज दशरथ जी के महल में सुंदर रुदन करत हे। सुनि शिशु रुदन परम प्रिय बानी, संभ्रम चलि आई सब रानी। हव, भ्रम सहित माता कौशल्या, केंकई अउ सुमित्रा तीनों हे तौन अपन अपन पुत्र ला देखे बर आवत हे, रोवत हे त, है ना? आवत रोवत लइका दई चल तो भुखा गे होही, है ना? तेकर सेती कल्ला कल्ला के रोवत हे। दौड़ते हुए भ्रम के साथ माता कौशल्या, केंकई, सुमित्रा तीनों रानी हे तौन अपन अपन औलाद के तीर में सज्जना हर्षित जहाँ तहाँ धाई दासी। अउ दासी हे तौन मन बड़ा आनंदित हो गे, हर्षित हो गे, एती ओती दौड़े लगिस, है ना? नाचत हे, कूदत हे, काबर? महाराज दशरथ जी के चार पुत्र होय हे कहिके। आनंद मगन सकल पुरवासी। अउ खुशी हे तौन महल भर म नइ हे, है ना? पूरा पुरवासी मन आनंद हे। पूरा नगर में ये चर्चा फैल गे कि महाराज दशरथ जी के अंगना में किलकारी मारत हे, लइका मन जनम लेके आए हे। अब भला बता, भगवान राम जेन दुनिया ला, है ना, प्रभु हे तौन दुनिया ला पालन करने वाला हे, दुनिया के चलाने वाला हे, तेन प्रभु आज भक्त मन के पुकार ला सुन के माता कौशल्या के, है ना, कोरा में जनम लेके आए हे। भक्त मन के खातिर भगवान हे तौन आज नर लीला करे ल धरलिस सज्जना, ओही ला तो कहिथे घलो ना। धरती हे तोर खेती डोली, अजी अंबर ह घर दुआर हे। तोर ले बढ़ के ये दुनिया मा अउ कोन मालगुजार हे, अउ कोन मालगुजार हे। नदिया नरवा गासा मोही, अजी पर्वत ह मेढ़ पार हे। चंदा सूरज तोर जुड़वा बइला बड़ तगड़ा होशियार हे। तोर ले बढ़ के ये दुनिया मा अउ कोन मालगुजार हे, अउ कोन मालगुजार हे। ब्रह्मा हवे तोर सौंजिया, अजी विष्णु ह रखवार हे। सबो फसल के तोर लुवैया शंकर ठेकादार हे। तोर ले बढ़ के दुनिया मा अउ कोन मालगुजार हे, अउ कोन मालगुजार हे। यमराजा तोर बोरा धरैया, धर्मराज तौलैया हे। दुनिया भर के जीव जंतु सब तोर घर भीख मंगइया हे। जउने आथे मन भर पाथे, अजी खुल्ला तोर दुआर हे। तोर ले बढ़ के ये दुनिया मा अउ कोन मालगुजार हे, अउ कोन मालगुजार हे। ये दे भैया, भगवान हे तौन भक्त मन के रक्षा करे खातिर बर, गौ ब्राह्मण के हित करे खातिर बर आज लइका बन के जनम लेके अयोध्या में आए हे। महाराज दशरथ जी के अंगना में खेलत हे, ओही ला तो कहिथे घलो ना। पवनपुरी के राजमहल मा, पवनपुरी के राजमहल मा, अइले चारों भैया, अरे नाचे चारों भैया, सब नाचे झमाझम, ताता थैया, ताता थैया, थैया, सब नाचे झमाझम, ताता थैया, ताता थैया, थैया। पवनपुरी के राजमहल मा, पवनपुरी के राजमहल मा, खेले चारों भैया, अरे खेले चारों भैया, सब नाचे झमाझम, ताता थैया, ताता थैया, थैया, सब नाचे झमाझम, ताता थैया, ताता थैया, थैया। अवधपुरी के राजमहल मा, अवधपुरी के राजमहल मा, जनमे चारों भैया, अरे जनमे चारों भैया, सब नाचे झमाझम, ताता थैया, ताता थैया, थैया, सब नाचे झमाझम, ताता थैया, ताता थैया, थैया। अवधपुरी मा मंगल छागे, घर घर बाजे बधाई। अवधपुरी मा मंगल छागे, घर घर बाजे बधाई। सरजू मैया लेवय हिलोरा, पवन चले पुरवाई। सरजू मैया लेवय हिलोरा, पवन चले पुरवाई। आनंद मगन दशरथ राजा, आनंद मगन दशरथ राजा, हाँसे तीनों मैया, अरे हाँसे तीनों मैया, सब नाचे झमाझम, ताता थैया, ताता थैया, थैया, सब नाचे झमाझम, ताता थैया, ताता थैया, थैया। दशरथ पुत्र जनम सुनि काना, रामा भजो सिया राम। मानहु ब्रह्मानंद समाना, रामा भजो सिया राम। परम प्रेम मन पुलक शरीरा, रामा भजो सिया राम। चाहत उठन करत मति धीरा, रामा भजो सिया राम। नर नारी मन नाचे गावे, फुलबारी बरसावे। नर नारी मन नाचे गावे, फुलबारी बरसावे। वीणा धर के नारद नाचे, रघुकुल के जस गावे। वीणा धर के नारद नाचे, रघुकुल के जस गावे। बीच अंगना मा नाचत हावय, बीच अंगना मा नाचत हावय, जग के नाच नचैया, अरे जग के नाच नचैया, सब नाचे झमाझम, ताता थैया, ताता थैया, थैया, सब नाचे झमाझम, ताता थैया, ताता थैया, थैया। अवधपुरी के राजमहल मा, दशरथ पुत्र जनम सुन कान्हा, दशरथ पुत्र जनम सुन कान्हा, मानहु ब्रह्मा नंद समाना, मानहु ब्रह्मा नंद समाना। लखन सिया रामचंद्र की जय। संगवारी हो, कोनो कोनो मन किथे कि भगवान राम जनम लेके आए हे, है ना? कोनो मन किथे कि भगवान अवतार लेके आए हे, तो कोनो कोनो मन किथे कि भगवान प्रगट होके आए हे। अउ बात ह एकेच हे, है ना? गोस्वामी तुलसीदास जी महाराज तीनों चीज ला वर्णन करे हे, है ना? भगवान जनम लेके आए हे, त काकर बर जनम लेके आए हे? महाराज दशरथ जी के लिए, है ना? दशरथ पुत्र जनम सुनि कान्हा, मानहु ब्रह्मा नंद समाना। दशरथ जी के लिए जनम लेके आए हे और माता कौशल्या के लिए प्रगट होके आए हे, है ना? भय प्रगट कृपाला दीन दयाला, कौशल्या हितकारी। माता कौशल्या के लिए भगवान हे तन प्रगट होए हे, दशरथ जी के लिए जनम लेके आए हे, है ना? और विप्र धेनु, है ना, सुर संत के लिए भगवान हे तन अवतार होके आए हे। विप्र धेनु सुर संत हिता लीन्ह मनुज अवतार। तो महाराज दशरथ जी हे तन जैसे ही सुनिस अपन कान से पुत्र जनम लेके आए हे, दशरथ पुत्र जनम सुनि कान्हा, मानहु ब्रह्मा नंद समाना। ब्रह्मानंद में लीन हो गे महाराज दशरथ जी ह। अउ ब्रह्मानंद में लीन होइस तो, है ना, परम में प्रेम मन पुलक शरीरा। प्रेम हे तन कइसना हे? परम प्रेम। प्रेम से बड़े होथे परम प्रेम। शरीर हे तन पुलकायमान हो गे हे, आनंदित हो गे हे। अउ चाहत उठन करत मति धीरा। अउ दशरथ जी के मति हे तन धीर हो गे हवय। उठना चाहत हे लेकिन उठ नहीं पावत हे। अतका प्रेम हो गे पुत्र से, है ना? जैसे ही पुत्र के जनम ला सुनिस महाराज दशरथ जी, तो पुत्र प्रेम में ब्रह्मानंद में लीन हो गे। हाँ, तो भगवान हे तन वास्तव में सज्जनों, धरती के भार ला दूर करे बर, संत मन के हित करे बर, गौ माता मन के रक्षा करे बर जनम लेके आए हे। पर आप देखो, आज भी गौ माता हे तन व्याकुल हे, है ना? आज गौ माता के ऊपर अत्याचार होवत हे, है ना? कोई आज गौ माता ला अपन घर में रखना नहीं चाहत हे, बल्कि ओला बाहर करना चाहत हे। दुनिया में समस्या होवत हे, है ना? यही कारण हे, गौ माता से हमन विमुख हो गे हन, गौ माता से हमन प्रेम नहीं करत हन। दुनिया भर के बीमारी हे तन यही कारण मनखे मन के ऊपर झपावत हे। जैसे भगवान गौ माता के प्रति प्रेम करिस, हमन ला शिक्षा मिलथे कि हमन गौ माता से प्रेम करिन, गौ माता के रक्षा करिन, है ना? अगर आपको हमारा ये वीडियो पसंद आया हो तो लाइक, कमेंट और सब्सक्राइब ज़रूर कीजिए।